का करत हस भाई? देखत नहीं हस का करत हूँ? का हे यार आज के खबर में यार, छत्तीसगढ़ वाला टिकटॉक, बाप रे, टिकटॉक के चक्कर में लड़की लड़का स्कूल ले भागत हें। क्या? कहाँ भाग? स्कूल के घेरा फांद के एती ओती डहकत हें अउ फोटो सोटो खिंचात हें, हाथ गोड़ ल टुड़वात हें। बाप रे, 10 झिन सरकारी हॉस्पिटल में भर्ती हें अउ पाँच झिन अपन माँ बाप के डर में अपन अपन मौसी घर में चल दिन हें। ए बाबा, ये सब लिखाइस हे यार, ऐसे ऐसे। ए मितान, टिकटॉक का होथे यार, समझ नहीं आथे। चुटुर गोली खाबे, ओको गटर के कुछु जानत नहीं, ला दो। अच्छा, चुटुर गोली हे का? होही भाई, अब तुमन पढ़े लिखा हे यार, तुमन जानिहा का हे। हमर तो मुड़ी कबे तो होइस हे, हाँ, पूछी कबे तो होइस हे, हाँ। अच्छा मितान, ये कौन सा पेपर हे जोला छत्तीसगढ़ी में पढ़त हस? छत्तीसगढ़ी पेपर हे का? अरे यार, हिंदी च में, लेकिन मैं छत्तीसगढ़ी में पढ़थों ना, तो मोला मजा आथे। अउ का लिखा हे एमे? अच्छा, चुनाव के तैयारी बहुत जोर शोर से चलत हे शहर में। इधर महूँ चुनाव लड़िहा यार। केसरी, ते लड़बे? पारा मोहल्ला में लड़ाई होथे त भाग जाथस, अउ चुनाव लड़िहा कथे। चल बा। ठीक हे मितान, इधर लड़ के तुमन ला बताहा चुनाव। चुनाव तो लड़े बर सोच डारे हूँ, लेकिन एकर एबीसीडी कुछ मालूम नहीं हे मोला। लगथे मोर दोस्त ला फोन किया जाए, अब वही करे कर जानकारी मिलना चाहिए। कचकिच, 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 कुछ कुछ, कुछ कुछ, कच कच। हाँ भाई, मोला चुनाव लड़ना हे यार, तो का का करे बर लगथे चुनाव में? अच्छा, तोला चुनाव लड़ना हे तो ठीक हे, मैं बतात हूँ। नंबर 1, कोई भी तोला दिखत हे, डोकरी ढाकरी, कुकुर बिलाई, मुसवा चिंगरी, सबके पाँव परे बर लगही तोला। सही कहत हस भाई, सही कहत हस। नंबर दूसरा, राशन कार्ड बनिस हे कि नहीं बनिस हे, एला पूछबे। हाँ हाँ, ठीक हे, ठीक हे, ठीक हे। नंबर तीसरा, कचरा गाड़ी आथे कि नहीं आए, एला पूछबे। अगर नहीं आत होही तो तोच ला साफ करे बर लगही। कचरा भी फेंके बर लगही यार। अउ कछु नहीं पगला, तोला लंबा लंबा फेंके बर लगही। बस 2 दिन के तो बात हे, डायलॉग मारबे त हाँ बस हो गे। ठीक हे, ठीक हे, ठीक हे। चल ठीक हे, त मैं तैयारी शुरू करत हूँ, सपोर्ट देबे भाई तहूँ। चुनाव तो आ गिस, अब प्रचार तो मोच ला करे पड़ही। अब कोन ला धरंव? इच ला धरथंव। नमस्ते जी। पाँव भी पड़ ले तो का होत? वो दारू छाप में निकले हों, वही दारू छाप में दिहा। एक पौवा तोर घर पहुंच जाही बकायदा। मस्त उंडाल उंडाल के पी। ठीक हे, नमस्ते। ए, ये तो ज्यादा कस करथे। अब एक ही घर दिखत हे, अब इच करा वोट मांगथों, शुरुआती इहें ले करथों। कोन हे बे? अरे ते, चक्कर वक्कर मार दिस का रे भाई तोला? नहीं भैया, अरे का? मैं वोट मांगे आया हूँ भैया, वोट मांगे बर आया हूँ। कौन सा छाप में है? दारू छाप में का भैया। चल खड़े हो, खड़े हो, चक्कर मार दिस का रे। तो वोट देबे तभी उठना मैं। अभी कहाँ दो भाई तोला, मतदान केंद्र जहाँ तक वोट दान किया अभी तक। लेकिन देबे भैया। चल, उठ, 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 चल, आ, घर में पानी वानी पीबो। नहीं पीऊंगा मैं, वोट मांगे आया हूँ, आऊ जाना है मोला जगह। पानी वानी पीबो दे। ना, ना, ना। ए भैया, इतकी पैसा कहाँ ले पाए भैया? अरे हत यार, मोर गिनती भुला दे भाई ते। बता ना का, कतना, कहाँ ले पाए? अरे पगले, तिहार रे हमर। का तिहार का भैया? 5 साल में हमर एक बार आथे तिहार। का तिहार हे? चुनावी तिहार। घूम घूम के खा पी, एला पिकनिक तिहार कथे। तो कौन देस गा भैया, इतकी पैसा का? अरे पगले, मैं एक झन करे थोड़ी ना, दू तीन झन के पैसा हे रे पगले। तो वोट कौन ला देबे गा? वोट देख तो भाई, वोट मैं वही ला दहां जो मोला रात के एक ठी पौवा अउ कुकरी खवाए। हाँ। ओमे ओर फैसला करे कि वोट ओला दहां। अच्छा। तो चल, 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 महूँ ले चल भाई। महूँ चल, जाना तो सर। देखबो बात। ए भैया, सुन तो गा। का होइस गा? मोला वोट देबे बाबू। हत रे बेवकूफ, लइका मन करा वोट नहीं मांगे रे, सियान आदमी करा मांग। ओइसे का? तब? त ए बाबा, सुन ना, महूं ल वोट देबे गा। का छापा हे भाई? ई छाप हे गा। ते दारू म बिसाबे बे मोला? ना, ना, ई छाप हे, मैं उठे हूँ गा। अच्छा, ई छापा हे त एला ले आ ने, एकर जुगाड़ कहाँ हे? लाया हूँ ना, लाया हूँ, रखा हूँ। ये दे हे। चल तो फिर बैठ। चल गा, वोट मांगे आए हन, दरवाज बनबो तभी तो चलही। जा रे बेटा, छाता लो। अरे यार, अब रात हे, कोन बिलारिस हे, वोट कोन ला दूं, अभी कोन बिलाइस हे, मोला समझ नहीं आत हे। चल, कोनो ला देत हूँ। अक्कड़ बक्कड़ बम्बे बो, 80 90 पूरा 100 ले। चल।